आज़ाद प्यू यूट्यूब चैनल में भलीकार ऐं आहियां आज़ाद मुख़्तियार जरवार सतियो अॼु वताए फ़क़ीर जो हिकिड़ो दिलचस्पु किसो खणी तव्हांजी ख़िदमत में हाज़ुरु थिया आहियूं साईं वतायो फ़क़ीर र पाक सां हुज तूं बि हो ऐं हुन सिंध तोड़े हिंद में अॻे ई मशहूरु आहिनि मुल्का मुल्क़ मुल्य। माघो माघु वताए जा किसा मशहूरु आहिनि सो अॼु हिकिड़ो ई किसो बि ख़िदमत में साईं हिकिड़े ॾींहं जी ॻाल्हि आहे त वताए फ़क़ीर जे घर में अनु अची खुटण ते पहुतो घर में जो अन खपी वियो त वताए फ़क़ीर जे अमड़ पंहिंजे पुटड़े वताए खे ए अबा वताया अबा अन ख़ैरु को वञी रहियो आहे ए अबा वताया उथी को हीलो कर को वसीलो कर वताए चयो हाओ हाउ मुंहिंजी जिजल मड़ खुटको न करिजो अन जो, जो बंदोबस्तु करियां थो तूं टेंशन न वठि पोइ त वरतायो फ़क़ीर उथियो ऐं पंहिंजे घर मां पनो मस ऐं कलम खणी मसीह तरफ़ रवानो थी वियो साईं वरितायो फ़क़ीर हलंदो हलंदो अची ॻोठ जी मस्जिद में पहुतो ऐं मस्जिद में पहुची करे मस्जिद जे मेम्बर ते चढ़ी वञी वेठो मस्ती ते मेम्बर ते चढ़ी वञी वेठो ऐं ज़ोर ज़ोर सां चवणु लॻो ऐं चई ए जहाननि खे रोज़ी ॾींदड़ ए रब पाक वताए पकी जे घर में अन सफ़ा कोने ए रब तो त चयो ऐं रोज़ी ॾींदड़ु आहियां रोज़ी ऐं मौत मुंहिंजे हथ में आहे किखे न घुरो वरतायो ऐं वताए जी अमड़ हाणे बुख पिया मरनि ए रब हाणे पंहिंजे वाइदे खे पार

हिते साईं वतायो फ़क़ीर खिली पियो ऐं वताए फ़क़ीर मथे ॾिठो रही रपा के चांई ऐं चई त रपा ॾाढो सियणो आहीं ॾाढो श्या चालाक होशियारु ऐं आई रपा सही न ॾिनई ऐं मस पाइनि कलम खणी आयसि पर सही न ॾिनई पर अन मोकिले ॾिनई ऐं पोइ फ़क़ीर अन खणी पंहिंजे घर तरफ़ तर रवानो थी वियो प्यार सां फ़क़कीर जो हिकु किसो तव्हांखे सम्झि में अची वियो हूंदो त रपा कहिड़े तरीक़े सां पंहिंजे रब सां हुजतूं कंदो हो में सबक़ु पुण समायल आहे त रपाक ज़रूरु ॾिए थो पर को हिलो वसीलो पाण खे बि करिणो पवे थो साईं हिन क़िस्म जो वधीक किसा कहाणियूं लाइ असांजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब कंदा रपाक जे रहमत खां कॾहिं मायूस न थींदा में यादि हाफ़िज़